तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूस वो, तोर रंधना गढ़ना हर मन मोहनी, तोर मया म खुश वो। त संगवारी हो, लकर धकर मैं मोर थोथना ला उठा के मैं राधा संग पहुंच गया हूँ प्रभात टाकीज रानी सागर। तो देख लेवा इहाँ उहाँ के जात। और सबसे पहले तो मोर प्राण छत्तीसगढ़ चैनल में आप दोनों झन के इहाँ उहाँ के जात में स्वागत है। आप मन ला भी संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद। और भाई के हमर धन्यवाद, हमर मन ला अपन चैनल में लेवत हे। जम्मो दर्शक देखइया मन ला हमर रानी और सागर दोनों झन के डहार ले संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त बात करबो डोली लेके आजा, पिक्चर तो देखे आए रहिस हे किशन सेना, तो लेके आगे संगवारी हो, बरतिया तो आन, हमन बरतिया भात खा डारे हन। और आप मन के पारी है भाई लकर धकर पहुँचे के। त ये बताओ हमर छत्तीसगढ़ के जनता ला डोली लेके आजा पिक्चर काबर देखना चाहिए? बहुत अच्छा अच्छा संदेश दे ओमे। देखिए ना, सबसे पहली बात तो ओमे अपन माता पिता के विरुद्ध नहीं आना चाहिए, से अपन किशन सेन भैया ओमे संदेश दे हे। और साथ में लालच नहीं करना संगवारी। अब सबो चीज ला मैं ये नहीं बताऊँ संगवारी, एकर बर आप मन ला फिल्म में देखे बर आए लगही अपन अपन आसपास के थिएटर मन में, तभी वो आप मन ला ज्यादा अच्छा पता चलही। हाँ, तो पूरा समझना है जो छत्तीसगढ़ के जनता, वैसे हर पिक्चर संदेश देथे कि देखइया मन के नजर हा अलग रहिथे। कई झन मन बोलथे कि लव स्टोरी बना देथे, ऐसे बोल के, लेकिन हट के हे संगवारी हो। हाँ, काबर पिक्चर ला कतको पब्लिक देखे नहीं रहा है और पहले ले कमेंट कर देथे कि ऐसे है वैसे है पिक्चर। तो मैं हा मोर ऑडियंस मन ला कहता हूँ, बिना पिक्चर देखे बाबू हो तारीफ झन करो, ऐसे कहिके लकर धकर इहाँ उहाँ के जात और आ चुके हैं तो इसे लागत है। हाँ, तो लकर धकर बतावा। बारात लेके आजा, अभी हमर नवा गाना है संगवारी हो, PL music YouTube channel में। एकर पहले भी और बहुत सारा गाना है, मया करबो अपार है, हरियर लुगरा गाना है। चार गाना सुने हो, लिख के दिखाओ। मतलब मोर मानना है कि मैं गाना देखे हूँ, एकदम अपन पत्नी पर वो गाना एकदम सोच के बनाए है ना, वैसे टाइप के मतलब मोरे ठीक, हाँ, बस एकदम मोरे पर फील होते, तो एकदम रानी मोर पर गाना ये एक सेल्फी ले सकता हूँ? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो पिक्चर बहुत ज्यादा धमाकेदार है, पूरा मसाला हवे अंदर में, मया मोहब्बत और कॉमेडी भी। देखिए, पूरा चना मसाला कहिथे ना, चना चटपटी खाथन, वैसने इहू हवे, पूरा पैसा वसूल है। टिकट आके देखा लेके और मजा आही, बाकी ले बताई। हाँ, मैं ये बोलना चाहता हूँ कि मंजिमा आज लीड एक्ट्रेस पहली बार लॉन्च होइस हवय, तो वो भी हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नवा परिवार बने हवय, मान के चलो, है ना। किशन सेन सर जो है वो तो करते रहिस हवय, है ना। और बाकी जो हमर डायरेक्टर प्रोड्यूसर है, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ, काबर कि हमर पिक्चर लाइन में ना जो भी नया नया आदमी मन पिक्चर लात हे, बनात हे, मेहनत करत हे, वो हमर एक सदस्य, हमर परिवार है ना, छत्तीसगढ़ी इंडस्ट्री एक परिवार होथे। हर कोई ला एक दूसरे सपोर्ट करना चाहिए। जैसे हमन जितने में सपोर्ट करे बर आन, आप मन आहो, तो पिक्चर बहुत अच्छा है, डोली लेके आजा।